सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। सावधान, वायुमंडल के तापमान बढ़े से धरती लौकल लाल। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला कहल लखन कि सदस्य लोग सदन में हंगामा करे के जगह पर बहस करथन। उपराष्ट्रपति पद लेल विपक्षी उम्मीदवार मार्गेट अल्वा कैलर अपन नामांकन। जीएसटी के लेके संसद के अंदर और बाहरे दोनों जगह हंगामा होयल। किसान सभे के अब बिहार में भेटाए 60 रुपया प्रति लीटर डीजल अनुदान। बीएड संयुक्त प्रवेश परीक्षा के रिजल्ट जारी कैल 87.61% लैकन कैलन पास। हरियाणा के डीएसपी सुरेंद्र के डंपर से कुचल के हत्या कर देवल गए। सुप्रीम कोर्ट नुपुर शर्मा के गिरफ्तारी पर लगौलक रोक। रुपया लगतरिये गिर रहा है, ई 80.05 पर पहुंच गया। एकरा से महंगाई बढ़ रहा है। जमुई के गाड़ी धनवे गांव में एगो माए अपन 3 गो बेटा के साथे कुइया में कूद के जान हथ देलक। पूर्वी चंपारण के घोड़ासन में फाइनेंस कंपनी से 10 लाख रुपया के लूट हो गया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई 4 महीना बादो जारी है। श्रीलंका में राष्ट्रपति के चुनाव आज हो रहा है। ब्रिटेन में प्रधानमंत्री के दौड़ में ऋषि सुनक अभी सबला अगाड़ी चल रहा है। ऋषि सुनक भारतीय मूल के हथन। गया कॉलेज गया में 39 दिन बाद फिर से बदल गलन प्राचार्य। अवैध बालू लदल 16 गो वाहन से पुलिस जब्त कैल 23 लाख रुपया। कोच प्रखंड के शाहजा गांव में पानी के टब में डूब के एगो लड़का 1 साल के मर गलक। ग्रीनफील्ड स्कूल परिसर में प्रभु चिल्ड्रेन पार्क के कैल गेल उद्घाटन। बिहार में सबला कम बारिश होवे वाला 5 जिला में अपन गया जी भी है शामिल। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड पहलका T20 match में आयरलैंड के 31 रन से हरा दिलक। महिला यूरो कप 2022 के क्वार्टर फाइनल में पहली बेर बेल्जियम जगह बनौलक। पहलका टेस्ट में श्रीलंका के हालत खराब है। पाकिस्तान जीत से 120 रन दूर है। रोजस के भेटायल ट्रिपल जंप में तीसरा गोल्ड। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कुछ क्षेत्र में आज से पानी बरस सका है, जेकर शुरुआत गया जी में तो कल ही रात से हो गया। कोरोना बढ़ रहा है, इले मुंह होना पर मास्क लगाते। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।